वन विभाग डाहर ले बलौदाबाजार जिला म ग्रामीण महिला मन ला पैरा से सुंदर कृति बनाए के दे गिस प्रशिक्षण। आर्थिक स्थिति म मजबूत बनाए ले मिलही एमन ला मदद। बलौदाबाजार जिला में वन मंडल अधिकारी मयंक अग्रवाल के निर्देशन और बारनवापारा अभयारण्य के अधीक्षक आनंद कोदरिया के मार्गदर्शन में इहां के महिला स्व सहायता समूह के सदस्य मन ला पैरा आर्ट के बारे में रोजगार मूलक प्रशिक्षण के व्यवस्था करे गे हे। सहेली सोशल वेलफेयर फाउंडेशन डहार ले बार और नवापारा के आसपास के गांव में रहने वाला 45 महिला के समूह बना करके ओमन ला पैरा से अलग-अलग प्रकार के कलाकृति बनाए के प्रशिक्षण दे गे हे, जेखर से ओमन के आर्थिक स्थिति में सुधार होही और ओमन मन अपन पैर में खड़े होए के प्रयास भी कर सकही। संगे संग प्रदेश के कला संस्कृति और ग्रामीण संस्कृति ला बचाए के भी एमे उपाय शामिल हे। अधिकारी मन के कहना रहिस हे कि अभी एक गांव में महिला मन ला जोन प्रशिक्षण दे गे हे, ओकरे विस्तार करके जिला के दूसर गांव में भी महिला मन ला समूह बना के अइसने पैरा आर्ट के प्रशिक्षण दिए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।